पी डरेस नी दूध चाय, नी दिस तोला? काबर नी दिस हे? तो गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। गोली दिस हे बड़ा कना। कोन दिस हे? डॉक्टर। काबर आय रहिस हे? सूजी लगाय ला। सूजी लगाय ला? तो पापा ला। अउ तोला? तो ये का के दवाई हे? लगता है का? ये पिरावत हे गा। भैया, मेरे मुंह से निकल गई, क्या बताऊं? तो चलो गाइस, अभी चलथन अपन मन नहाए बर, नहा के आथन, फिर मिलथन आप मन। हैं? पंचायत में भी का? काबर? वो का योजना निकले तेकर दस्तखत फार्म भरबो। का योजना निकले? अउ राजू गांव के गांधी के का योजना? कांदी आगा परी थी का? कांदी? राजू गांधी के। ऐसे बोलना, मैं कांदी सुना था। कांदी लुए की योजना निकले हे का, कहा दे रही? गजब बेइज्जती है। तो गाइस, अभी आ गए हन अपन मन, नहा खोर के हो गए हन तैयार, और फिर आज अपन मन खाना खाबो। आज खाना में आलू और भात हे, साथ में यहू खाहूं कथे, ये मोला खाही हे, काला भात ला खाही। खा तो चिख के देख, हाथ गोड़ ला मड़ा देबे रे ददा, तोर हमसकल ही दे, देखता हो। तो गाइस, खाना खा के मैं लेट गे रहेंव, अभी फिलहाल उठ गे हूँ। अब चलबो अपन मन क्लास, काबर आज हे पीजीडीसीए वालों के वाइवा पेपर और कुछ कुछ हे प्रैक्टिकल वगैरह। तो अभी निकले लगही अपन ला, अभी 12:30 हो हे और 1 बजे पेपर हे, तो पहले पहुँचे लगही थोड़ा। तो चलो निकलथन अपन मन। तो अभी आप पहुँच गए अपन मन हा अंजोरा, और रवि आवत हे अभी बस में, फिलहाल मोर साथ नहीं हे, काबर सोमनी गे हे ओहा। तो चलो अभी अंदर जाथन और फिर निकलथन, फिर मिलथन। गाइस, अपन निकल गए अभी वाइवा वगैरह दिला के पेपर और वाइवा, और रवि भाई अपन गाड़ी में बात में बिजी हे। अभी पहुँच गए अपन मन घर और अपन गाड़ी खड़े कर देबो एकर। कहाँ के रख दे? ड्यूटी में। का साग? स्पेशल। भिंडी। वहाँ रहन भाजी बना। भाजी। सुबह रांधू बेटा, भिंडी, सूखा भिंडी। का भाजी? चेच भाजी ताय का? ठीक। अभी पीबो अपन मन चाय, चाय के बेरा हो गे। अब ते पी डरेस नी दूध चाय? नी दिस तोला? काबर नी दिस हे? हैं? नहीं दे। बोलना चाहिए। आप बैठे तो देखे सुने। मैं तो चाय सिरा गे अभी। कोई नहीं से मांगो नहीं से मत। कत्ता बेर आस? अभी आस, अभी आ। ते आए रहिसे, ले लाए रहिसे, ते नहीं रहे। चुप, चुप, चुप। ते एक गिलास लावो। आप देत हूँ, ठीक है? हो गए? ते ज्यादा पी, मैं कम। अभी भड़कत रहिस, अभी शांत हो गया। अब देख, हरेली तिहार नहाक गे, लेकिन अभी तक के हरेली एकर मन बर चलत हे। अब तोर गेड़ी कहाँ हे रे दाऊ? गेड़ी हे तोर? हैं? वही, अरे, ये वाला हे। जा मांग, मांग तो, जा तो चढ़बे जा। हाँ, चढ़ा रे। जय राम कर तो, चल तो सबको जय राम कर दे। जय राम। जय राम। ए, ए, का हो गया दाऊ? आजा, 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 आजा मोर करा। अउ तोर तो चक्का निकल गे रिहिस का रे एक ठन के? वो धर के आ रे ते वाला कदे हरे चक्का ला? वो दिन घर में आ रे धर के तेला, ये भल्ला। हाँ। अच्छा, चल चला तो, चला के दिखा। चल पब्लिक वेट करत, चल जल्दी चला। देख रिवर्स भी चलथे देवांश के गाड़ी ह। मन कत्ता बेर आगो बे, साले मोला हवा नहीं लगिस एकर। किधर चोटई लाल? हैं? Eight, eight, eight. Double चोटई घसे कर ना बे इसे। बुगई लाल। सिंग वाला, सिंग वाला। तब हुमेलत बनथे एला। ले हुमेल के दिखा एक चोटई में ला। हुमेल दे। बे। कदे हरे गुलशन? अउ गुल्लू कदे? करसन इतराथस काबर? मारे का साले ले ले। है ना? कैसे मारथे बताओ मार के। ऐसे। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, ट्रैफिक जाम मत कर। अरे दादा रे, तोला ना उठा के फेंकहूँ साले गाड़ी में। इति है। अउ इतराबे? कइसे? इतराबे ना त एक कुकुर में बैठार के तोला ढील दूहूँ साले, जात रबे। आप कुछ कहना चाहेंगे? नहीं। क्यों नहीं कहना चाहेंगे? नहीं भैया। आपको कहने से क्या है? नहीं। क्यों नहीं कहते? हम नहीं बोलते। 2-4 दिन हो गए आपको देखते हुए, आप कुछ बोलते ही नहीं हो। देन बिस्कुट देना। का खात हस बे? साले। सब बने बने। का होगे? कहाँ हे तोर बछड़ी ह? कहाँ रे मुंडी? कइसे करत हस टूरी? हैं? कइसे करत हस? मारथस तो देख, वो देख, कइसे पेलथे तेला देख। चल भाग। जा, जा, जा। मोर डाहन आते, ओ डाहन जाओ वो, नोनी। ये दादा। तो गाइस, अभी आए रहेंव मैं दूध ला लेगे बर, अगर गाय ह दुहाए नहीं रहिसे, अभी दुहाइसे, जानत हो, आप मन देखे हो। तो ये ह बहुत चूकत अभी, चल जा पी। अब मैं लेगथों ये दूध ला धर के अपन। अभी आ गया हूँ मैं घर और फिलहाल अभी खाना खाए के बेरा होगे, खाना खाथन। इधर लग भी गे खाना ह। आज तो हे सब्जी में का बोलथे, भिंडी और हे भात हे, तो खाथन। चलो अभी होगे मोर खाना ह, और अभी करथन ये ब्लॉग ला यहीं पे खतम। आप ला अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर कर दू, चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू। हम मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग के साथ इसी प्रकार। तो thank you for watching, bye.